ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए मैं पान वाला बाबू, ए मैं पान वाला बाबू, ओ मैं पान वाला बाबू। नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आप मन अपन यूट्यूब चैनल KDM CG म। मैं हूं आप मन के संग कमल मानिकपुरी। तो चलो, आज हमर बीच म बैठे हे छत्तीसगढ़ के जाने माने लोक गायक दिलीप षड़ंगी। तो दिलीप षड़ंगी सर के संग म बैठ के इंखर गीत अउ संगीत के बारे म गोठ बात करबो। तो वीडियो म एंड तक बने रहिहा अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। तो चलो, बिना देरी किए हुए डायरेक्ट मिलथन सर दिलीप षड़ंगी से। सर जी, हमर यूट्यूब चैनल KDM CG म आप मन के स्वागत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर जी, सबसे पहली ये फूलमती फूलमती गाना दू लाइन सुना देते। ए फूलमती फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती फूलमती तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लागथे। ए जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लागथे। सर जी, एक बात बताओ, ये गीत ह कौन स्टूडियो में रिकॉर्डिंग होइस, कब रिकॉर्डिंग होइस, कौन सा कंपनी से निकलिस, कौन गायिका? ये गाना रिकॉर्डिंग होय रहिस जेई स्टूडियो कटक में, आज से 29 साल पहले। नमिता अग्रवाल जी गाय रहिन मोर संग, और वो उड़ीसा के अनुराधा पौडवाल कहे जाते हैं, लगभग 5-7 हजार गाना गा डारिन वो नमिता अग्रवाल। तो नमिता अग्रवाल जी के साथ पहला और आखिरी गाना है, ओकर बाद शायद वो छत्तीसगढ़ी नहीं गाए। सर, तो एक ठो गीत, ए मैं पान वाला बाबू रे, मैं पान वाला बाबू, ये गीत ला एक बार आप मन अपन मुंह से हमर संगवारी मन ला दू लाइन। ए मैं पान वाला बाबू, ए मैं पान वाला बाबू, ओ मैं पान वाला बाबू। पान बनारस वाला बनावे, हीरो अपन हीरोइन ला खवाए, मैं पान गजब के बनाथों रे, मैं पान वाला बाबू। तो बहुत बढ़िया सर, षड़ंगी सर, आप मन के संग में बैठ के हमला बहुत अच्छा लगिस। उम्मीद करथों संगवारी मन ला भी अच्छा लगे होही। संगवारी हो, ए मन ए छत्तीसगढ़ के लोक गायक, भजन गायक, जस गायक, बहुत से गीत सर मन के हे। आप मन यूट्यूब में सर्च करिहो तो बहुत से गीत सर के मिलही। तो आप मन हमर यूट्यूब चैनल KDM CG ला सब्सक्राइब करके रखव, अउ अगले वीडियो में अउ मिलबो। तब तक के लिए दिलीप षड़ंगी सर अउ कमल मानिकपुरी के जय जोहार, जय छत्तीसगढ़।